दाई हो, दीदी हो, भैया हो, बहनी हो, संगी संगवारी हो, आगे सुख दुख के पुछइया, हमर बीच के रहइया, दीदी मान कुंवर बलिंदर सिंह ओड़े, जेखर चुनाव चिन्ह हे ट्रैक्टर छाप, ट्रैक्टर छाप। तो संगी हो, आपका अपना चुनाव चिन्ह ट्रैक्टर छाप मा मुहर लगाना हे अउ हमर दीदी मान कुंवर बलिंदर सिंह ओड़े को जनपद सदस्य बनाना हे, भारी मतों से विजय बनाना हे संगी हो। वोट देना हे भैया, ट्रैक्टर छाप मा वोट देना दीदी मोर। वोट देना हे भैया, ट्रैक्टर छाप मा वोट देना संगी मोर। वोट देना हे भैया, ट्रैक्टर छाप मा वोट देना संगी मोर। वोट देना हे भैया, ट्रैक्टर छाप मा वोट देना संगी मोर। ट्रैक्टर छाप मा मुहर लगाबो, ट्रैक्टर छाप मा मुहर लगाबो, मान कुंवर बलिंदर सिंह ला विजय बनाबो, विजय बनाबो। वोट देना हे भैया, ट्रैक्टर छाप मा वोट देना संगी मोर। वोट देना हे भैया, ट्रैक्टर छाप मा वोट देना संगी मोर। जनपद पंचायत पोंड़ी उपरोड़ा के क्षेत्र क्रमांक 5 से सिरमिना के जनपद सदस्य पद हेतु कर्मठ, शिक्षित, योग जुझारू, मृदुभाषी उम्मीदवार दीदी मान कुंवर बलिंदर सिंह ओड़े, जेखर चुनाव चिन्ह हे ट्रैक्टर छाप। तो संगी हो, आप सबो ला ट्रैक्टर छाप मा मुहर लगाना हे अउ दीदी मान कुंवर बलिंदर सिंह ओड़े को भारी मतों से जिताना हे, प्रचंड बहुमत से जिताना हे, जनपद सदस्य बनाना हे। सुख दुख के संगी जनता के सुनइया, सुख दुख के संगी जनता के सुनइया, ट्रैक्टर छाप हे निशान, ओमा मुहर लगइहा, सब मुहर लगइहा। ट्रैक्टर छाप हे निशान, ओमा मुहर लगइहा, सब विजय बनइहा। वोट देना हे भैया, ट्रैक्टर निशान मा वोट देना दीदी मोर। वोट देना हे भैया, ट्रैक्टर छाप मा वोट देना संगी मोर। ट्रैक्टर छाप मा मुहर लगाबो, ट्रैक्टर छाप मा मुहर लगाबो, मान कुंवर बलिंदर ला जुरमिल जिताबो, जुरमिल जिताबो। हमर दीदी ला जुरमिल के जनपद मा जिताबो, जनपद बनाबो। वोट देना हे भैया, ट्रैक्टर छाप मा वोट देना संगी मोर। वोट देना हे भैया, ट्रैक्टर छाप मा।